प्रभाती परिड़ा महोदया, मान्यवर मंत्री श्रीयुक्त पृथ्वीराज हरिचंदन महोदय, मान्यवर मंत्री श्रीयुक्त सूर्यवंशी सूरज महोदय, मुख्य शासन सचिव श्रीमती अनुगर, आयुक्त तथा शासन सचिव श्रीमती रश्मिता पंडा, निमंत्रित विशिष्ट अतिथिवृंद, परंपरा प्रेमी प्रिय बंधुगण, गणमाध्यम समस्त प्रतिनिधिवृंद, एटी उपस्थित समस्त मोर अति प्रिय मातृशक्ति माँ एवं भौणी माने, बुद्धिजीवी गुरुजन, आज महाविषुव संक्रांति तथा ओडिया नववर्ष यही पवित्र अवसर रे मु समस्त भाई भौणी मानू मोर अंतरर अभिनंदन एवं शुभेच्छा जनाऊछि। आज मध्य हनुमान जयंती एवं आज मध्य संविधान प्रणेता डॉक्टर बी.आर. आंबेडकर 136तम जयंती। एभली एक ऐतिहासिक दिन, पवित्र दिन, एभली अवसर रे आम समस्ते आज एकत्रित होइछंती, ओडिया दिवस पालन करछंती। महाविषुव संक्रांति आज पवित्र दिन रे आज मध्य पणा संक्रांति। गत एप्रिल 1 तारिख उत्कल दिवस आरंभ होइतबा सांस्कृतिक महायज्ञ ओडिया पक्ष आज सफलतार सह उद्यापित होउछि। आपण मानकर समस्तंकर सदैव उपस्थिति रे किंतु मु कहिबी जे यह ओडिया पक्षर ये अंत नुह, यह आरंभ मात्र। ओडिया भाषा, साहित्य, संस्कृति, परंपरा, खाद्य, वेश पोशाक, नृत्य, संगीत को पालन केवल एक 14 दिन पाई ये संपूर्ण भाव में आम या पूर्णांग करिपरिबा नहीं। यह निश्चित भाव में वर्ष तमाम आमको आमर ये होची संपूर्ण भाव में जीवन जापन प्रणाली ये गोटे अविच्छेद्य अंग होइतबा कारण आम यह सबुदिन किछि ना किछि आम परंपरा को लेकरी, ओडिया अस्मिता को लेकरी आमको उज्जीवित रखिबार एवं ताको पुणी आउ थे उज्जीवित करके आगु को नबार ये हूँ गोटे बड़ आम पाखे आज आह्वान आसी। मु सबुबले कहे सांस्कृतिक आधार बिना आर्थिक समृद्धि मंग विहीन नौका सदृश्य। यही 14 दिन सांस्कृतिक मंथन जो अमृत बाहरी ताहा आम जाति को एक नूतन दिग निश्चित भाव में देखब। यही 14 दिन केवल एक कार्यक्रम नथिला, यह थिला आम अस्मितार उद्घोषणा। आमे देखै देइछु जे ओडिया जाति निज भाषा, संस्कृति और स्वाभिमान पाई सदा सर्वदा जाग्रत। विकास और संस्कृति, विकास और संस्कृति होची गोटे जातिर दुईटी पार्श्व। जो जाति निज इतिहास, निज भाषा, निज संस्कृति को रक्षा करिबारे असमर्थ ता अमृत प्राय। गत ओडिशा दिवस आरंभ होइतबा ओडिया पक्ष पालन अनेक दिगरु यह महत्वपूर्ण। कारण स्वतंत्र ओडिशा प्रदेश गठन पाई संघर्ष बेले एक ओडिया भाषाभाषी अंचल को भौगोलिक दृष्टिकोण एकत्रीकरण करने केवल नुहे, यह ओडिया भाषा और संस्कृति को रक्षा करिबार ये मध्य गोटे विराट आंदोलन थिला एवं भारत वर्ष रे प्रथम मध्य थिला। कारण ओडिशार विभिन्न अंचल ब्रिटिश शासन काल में पड़ोशी राज्य रे मिसिथिबा कारणरू ओडिया भाषा निजर महत्व एवं अस्तित्व ये हरई बसीथिला। सेइथिपाई तो किछि तथा कथित बुद्धिजीवी कहूतिले एवं शिक्षक श्री कांतिलाल भट्टाचार्य
जड़े बंगाली व्यक्ति जी कि शिक्षकता करुले बालेश्वर जिले सी जिते बड़े ये ओडिया भाषा कथार आलोचना होउथला एवं ओडिया भाषा उपरे प्रश्नवाची तैयारी करा होउथला सेतेबेले से श्री कांतिलाल भट्टाचार्य कहिथिले ओडिया एकटा भाषा नई ओडिया एकटा भाषा नई बोली से ए कथा को लेखिथिले एवं ए कथा मध्य से प्रकाश करिथिले किंतु से समय बरपुत्र माने स्वतंत्र ओडिशा गठन सहित ओडिया भाषा और साहित्यर निजर स्वतंत्र परिचय रक्षा करिबारे संघर्ष अनेक संघर्ष पर या को रक्षा करिबारे सफल होइथिले एवं केवल सफल नथिले नूतन दिगंत मध्य सामना को आनिथिले। से समय कालजयी कवि और लेखक जेपरिक स्वभाव कवि गंगाधर मेहर कविवर राधानाथ राय भक्त कवि मधुसूदन राव व्यास कवि फकीरमोहन सेनापति कर्मवीर गौरीशंकर राय तांकर रचना बल ओडिया भाषा साहित्य को आहुरी समृद्धि करि पारिथिला। 2024 निर्वाचन रे मुख्य प्रसंग थिला ओडिया अस्मिता कारण से समय ओडिशार सामाजिक राजनैतिक और अर्थनैतिक सम्मान उपरे कुठारघात होइतिला एवं गोटे दिन नुह 2 दिन नुह गोटे वर्ष नुह 2 वर्ष नुह लगातार भाव में वर्ष वर्ष धरिकी आपन 24 वर्ष कही पारती 30 वर्ष कही पारती 50 वर्ष भी कही पारती एपरिक कोटी ओडियांकर प्राण प्रभु जगन्नाथ जी निजे स्वयं ओडिया सम्मान प्रतीक तांको भोट पाई व्यवहार मध्य करा जाइथिला। ये बड़ विचित्र परिवेश तैयारी होइतिला आम ओडिशा रे जेपरि भावे प्रभु जगन्नाथंकर 6 इंच फोटो एवं तांको नेतांको 6 फुट रो कटआउट नहीं गाड़ी रे सारा ओडिशा बुलेला से गर्व को स्वयं महाप्रभु समय काल स्रोत भसाई देले चुरमार करदेले कथारे अच्छी अति गर्वे हत अलंकार यह हूँ सबुठारु बड़ प्रतिफलन। आमे से समय ओडिशार जनसाधारण प्रतिश्रुति देइथिलु जे ओडिया भाषा सांस्कृतिक स्वाभिमान को आमे सर्वाग्रे रखिबु तेणु यार फलस्वरूप आम सरकार आसबार प्रथम वर्ष ही प्रथम सरकार शपथ पाठ करिवार दिन ही गोटे घंटा पर आमे कैबिनेट बैठक डकाई से निष्पत्ति आमे नैथिलु एवं ओडिया अस्मितार कथा को प्रतिफलन करिया पई जाई आमे 4टी प्रस्ताव को मध्य अप्रूवाल बा अनुमोदन करिथिलु एवं ताकू कार्यकारी करिवा पई सेही दिन राति रे ही आमे पुरी श्रीमंदिर को गरु एवं पुरी श्रीमंदिर चारिद्वार को आमे सकाळ 6टा बेले मंगल आरती समय रे आमे ताकू ओपनिंग मध्य करिथिलु। एही पक्ष पालन आमे जेते बेले आरंभ करलु ओडिया पक्ष पालन कथा आज बड़ प्रसंग होकर आम सामने आज ओडिशार अस्मिता हिसाब रे मध्य आज आम सामना को आसी यही पक्ष पालन मूल लक्ष्य होउछि ओडिया अस्मिता। यही पक्ष पालन विशेष दर्शन होउछि आम शिक्षा आम शासन एवं समाजर प्रतिटी क्षेत्र में ओडिया स्वाभिमान को जागृत करिबा प्राणवंत करिबा। यही 14 दिन गौरव यात्रा मध्य आमे अनेक माइलखुंट स्थापन करिछु। एप्रिल 1 उत्कल दिवस स्वतंत्र ओडिशा गठनर 90 वर्ष पूर्ति अवसर में आमे एक विकसित एवं समृद्ध ओडिशा गठनर संकल्प नैथिलु। आम पोशाक आम परिचय कार्यक्रम पालन अवसर में संबलपुरी ठारू आरंभ करी ब्रह्मपुरी पाट पर्यंत आमर पारंपरिक हस्ततंत पोशाक पिंधि आमे समग्र विश्व को ओडिया परिचयर आमे वार्ता देइछु एवं सारा विश्व दरबार रे आमे यहा को पहुंचाई पारिछु। शिक्षा ही समाजर मूलदुआ प्रवेश उत्सव माध्यम खड़ी छुआ ये पाठ उत्सव माध्यम आमे हजार हजार कुनी पिलांकु जहाँकि एठी निजे आमर मुख्य शासन सचिव महोदया कहते 50,000 विद्यालय आमे एभली एक कार्यक्रम करके आमे देखैलु जहा द्वारा आज ओडिया रे सेई खड़ी छुआ पाठ पुराणा आमर सेई परंपरा सिलट रे खड़ी छुआई बापा माँ बापा लिखिबा एवं अ लिखिबा ये कथा को पुनर्बार आउ थे आमे उज्जीवित करी ओडिया अस्मितार परिचय को पुनर्स्थापना करिवार प्रयास करिछु।
ସେହି ଭାଷା ପ୍ରତି ସମ୍ମାନ ଜଣାଇ ଆମେ ବ୍ୟବସାୟିକ ପ୍ରତିଷ୍ଠାନରେ ଓଡ଼ିଆର ନାମ ଫଳକ ଲଗାଇବା ପାଇଁ ଏକ ବଡ଼ ଜନ ଆନ୍ଦୋଳନ ସୃଷ୍ଟି ମଧ୍ୟ କରିପାରିଛୁ। ଆମର ଐତିହ୍ୟ ସ୍ଥଳଗୁଡ଼ିକର ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟକରଣ କରିବା ପାଇଁ ହଜାର ହଜାର ଯୁବଗୋଷ୍ଠୀ ସେମାନଙ୍କୁ ଆହ୍ୱାନ କରିବା ଫଳରେ ସ୍ୱେଚ୍ଛାକୃତ ଭାବେ ସେମାନେ ନିଜେ ଆସି ସାମ୍ନାକୁ ଆସିଲେ ଏବଂ ନିଜେ ଆସି ସେଥିରେ ସମାଧାନ କରିକରି ଏହାକୁ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଭାବେ ଏ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ସେମାନେ ସାମିଲ ହୋଇପାରିଛନ୍ତି। ଏହି ପକ୍ଷର ଦ୍ୱିତୀୟାର୍ଦ୍ଧ ଆହୁରି ଅଧିକ ପ୍ରଭାବଶାଳୀ ହୋଇଥିଲା। ଏହାର ସଫଳତା ପରିସଂଖ୍ୟାନରେ ପ୍ରତିଫଳିତ ହେଉଛି। ଆମର ଆଗାମୀ ପିଢ଼ିକୁ ଭାଷା ସହ ଯୋଡ଼ିବା ପାଇଁ ଏହି ଦିନ ସାରା ରାଜ୍ୟରେ 18,000ରୁ ଅଧିକ ବର୍ଣ୍ଣବୋଧ ଏବଂ ଶିଶୁଲେଖା ପୁସ୍ତକ ମଧ୍ୟ ବିତରଣ କରାଯାଇପାରିଛି। ପିଲାମାନେ ଆମ ପରମ୍ପରାର କାହାଣୀ ଶୁଣିଛନ୍ତି ଆଉ ଶିଖିଛନ୍ତି ମଧ୍ୟ। ଏହାଦ୍ୱାରା ଓଡ଼ିଆ ଭାଷା, ଓଡ଼ିଆ ଶିଶୁ ସାହିତ୍ୟ, ପାରମ୍ପରିକ ଚିନ୍ତାଧାରା ସହିତ ପିଲାମାନେ ଏକ ମନସ୍ତାତ୍ତ୍ୱିକ ସ୍ତରରେ ଯୋଡ଼ି ହୋଇଛନ୍ତି। ପିଲାଦିନେ ଆମେ ସ୍କୁଲ ବେଳେ ଆମେ ଯେଉଁ ଗପ, ଯେଉଁ ଗୀତ ପଢ଼ିଥିଲୁ ଏବଂ ଶୁଣିଥିଲୁ, ସେଥିମଧ୍ୟରୁ କେତେକ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମଧ୍ୟ ଆମର ଚେତନାରେ ଏହା ଲୁକାୟିତ ଭାବରେ ଆଜି ବି ରହିଛି। ଆମେ ଛୋଟବେଳେ ପଢ଼ୁଥିଲେ ଟୁଆଁ ଟୁଇଁ ଗଳ୍ପ, ବାଘ ମାମୁଙ୍କର କାହାଣୀ, ଏବଂ ଆଜି ମନେ ବି ଅଛି ଏବଂ ଜୀବନର ଶେଷ ଦିନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମଧ୍ୟ ଇଏ କାହାଣୀ, ଏ ଗଳ୍ପ ଆମ ପାଖରେ ମନେ ରହିବ। ଇଏ ଆମର ଓଡ଼ିଆ ଅସ୍ମିତାର ଏ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ପରିଚୟ ମଧ୍ୟ ରହିବ। ତେଣୁ ଏଭଳି ପଦକ୍ଷେପ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆମର ଶିଶୁମାନଙ୍କୁ ଓଡ଼ିଆ ଭାଷା, ସାହିତ୍ୟ, ସଂସ୍କୃତି ସହିତ ଯୋଡ଼ି ରଖିବାର ଏକ ମହତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ପଦକ୍ଷେପ। ଏହି ପକ୍ଷର ଆଉ ଗୋଟିଏ ମହତ୍ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ହେଉଛି ରକ୍ତଦାନ ଅଭିଯାନ, ଯାହା ଏଠି ଆମର ମନ୍ତ୍ରୀ ମହୋଦୟ ତାଙ୍କର ଏ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମର ରୂପରେଖ ସେ କହୁଥିଲେ। 6,000 ୟୁନିଟ୍ରୁ ଅଧିକ ରକ୍ତ ସଂଗ୍ରହ କରିବା, ଇଏ ଗୋଟିଏ ଓଡ଼ିଆର ଶକ୍ତିକୁ ଜୀବନ୍ତ ରଖିବା ଏବଂ ତାହା ସହିତ ଯେଭଳି ଭାବରେ ଆଜି ରେକର୍ଡ ସୃଷ୍ଟି କରିଛନ୍ତି ଏବଂ ସେମାନେ କେବଳ ଏଥିରେ ଆମେ ଯେଉଁ ଆମର ଯୁବଗୋଷ୍ଠୀଙ୍କୁ କେବଳ କଳା ସଂସ୍କୃତି କଥା କହୁଛନ୍ତି ତାହା ନୁହେଁ, ମାନବ ସେବାରେ ମଧ୍ୟ ସେମାନେ ଅଗ୍ରଣୀ ଭୂମିକା ଗ୍ରହଣ କରିବାରେ ଆଜି ଆଗେଇ ଆସିଛନ୍ତି। ଏହା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆଜି ସୁନିଶ୍ଚିତ ପ୍ରମାଣିତ କରିଦେଇଛନ୍ତି। ପ୍ରିୟ ବନ୍ଧୁଗଣ, ଓଡ଼ିଆ ସାହିତ୍ୟର ପ୍ରଚାର ପ୍ରସାର ପାଇଁ ଆମେ ପୁସ୍ତକ କିଣିବାକୁ ଏକ ଅଭ୍ୟାସରେ ପରିଣତ କରିଛୁ। ଆମର ପାଲା, ଆମର ଦାସକାଠିଆ ଏବଂ ଛଉ ନୃତ୍ୟ ଓଡ଼ିଶାର ବର୍ଣ୍ଣାଢ୍ୟ କଳାତ୍ମକ ପରମ୍ପରାର ଏକ ନିଚ୍ଛୁକ ଇଏ ପରିପ୍ରକାଶ। କଳାକାରମାନଙ୍କୁ ସମ୍ମାନ ଜଣାଇ ଆମେ ଆମର ମୌଳିକତାକୁ ସୁରକ୍ଷିତ କରିବାର ଆଜି ଆମ ସରକାର ପ୍ରୟାସ ଜାରି ରଖିଛନ୍ତି। ଏହି ଅବସରରେ ପୁରୀ ଜିଲ୍ଲାର ପିପିଲିଠାରେ ଏକ ଭବ୍ୟ ରୋଡ୍ ଶୋର ଆୟୋଜନ କରାଯାଇଥିଲା, ଯେଉଁଥିରେ ଓଡ଼ିଶାର ବିଭିନ୍ନ ପ୍ରାନ୍ତରୁ ପ୍ରାୟ 1,000ରୁ ଅଧିକ ଲୋକଶିଳ୍ପୀମାନେ ଯୋଗଦେଇ ଓଡ଼ିଶାର ଅନନ୍ୟ ଲୋକକଳାର ପରିଦର୍ଶନ ମଧ୍ୟ କରିଥିଲେ। ଯୁବ ପ୍ରତିଭାମାନଙ୍କର ସୃଜନଶୀଳତାକୁ ଉଚିତ ମଞ୍ଚ ଦେବା ପାଇଁ ଏହି ସମାରୋହ ଆୟୋଜିତ ମଧ୍ୟ କରାଯାଇଥିଲା। ଆମ ରାଜ୍ୟର ମହାନ ବରପୁତ୍ରମାନଙ୍କ ପ୍ରତି ଶ୍ରଦ୍ଧାଞ୍ଜଳି ଜଣାଇ ଆମେ ସେମାନଙ୍କର ଆଦର୍ଶରେ ଚାଲିବାକୁ ମଧ୍ୟ ଶପଥ ନେଇଛୁ ଏବଂ ସମସ୍ତ ଜନସାଧାରଣଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଶପଥ ନେଇକରି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ କରିବା ପାଇଁ ଆମେ ଆହ୍ୱାନ ମଧ୍ୟ ଦେଇଛୁ। ଓଡ଼ିଶାର ପାରମ୍ପରିକ ପାକକଳାକୁ ଉପଯୋଗ କରି ଆମର ସ୍ୱାଦିଷ୍ଟ ଖାଦ୍ୟ ମଧ୍ୟ ପରମ୍ପରାକୁ ପାଳନ କରିଛୁ ଏବଂ ସେଥିପାଇଁ ଆଜି ଆପଣଙ୍କର ମନେ ପକାଇ ଦେଉଥିଲେ ଆମର ଉପମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ ପ୍ରଭାତୀ ଅପା, ସେ କହୁଥିଲେ ଖୁବ୍ ଉତ୍ସାହ ଉଦ୍ଦୀପନାର ସହିତ ପାଳନ କରାଯାଇଥିବା ପଖାଳ ଦିବସ, ବିଶ୍ୱ ପଖାଳ ଦିବସ ଆମେ ପାଳନ କଲେ ଏବଂ ସେଦିନ ପଖାଳ ଦିବସ ତ ସାରା ଓଡ଼ିଶାରେ ନୁହଁ, ସାରା ଭାରତବର୍ଷରେ ନୁହଁ, ସାରା ବିଶ୍ୱରେ ଇଣ୍ଡୋନେସିଆରୁ ଯେତେବେଳେ ପାଳନ ହେଉଥିବା ସମୟରେ ସେଠୁ ସେମାନେ ଆମକୁ ବାର୍ତ୍ତା ଦେଲେ ଏବଂ ଅନ୍ୟାନ୍ୟ ୟୁରୋପରୁ ମଧ୍ୟ ବାର୍ତ୍ତା ଆମକୁ ଦେଇଥିଲେ ବିଶ୍ୱ ପଖାଳ ଦିବସ ଅବସରରେ ଏବଂ ସେମାନେ ଆମ ସହିତ ମିଶିକରି କିଭଳି ୟୁରୋପରେ, ଇଣ୍ଡୋନେସିଆରେ, ବିଭିନ୍ନ ବିଦେଶରେ ମଧ୍ୟ ପଖାଳକୁ ଆଜି ଉଜ୍ଜୀବିତ କରି ରଖେଇଛନ୍ତି ଏବଂ ଓଡ଼ିଆ ଅସ୍ମିତାକୁ ଇଏ ଓଡ଼ିଶାରୁ ଭାରତବର୍ଷ କ'ଣ ସାରା ବିଶ୍ୱ ଦରବାରକୁ ପହଞ୍ଚାଇବାରେ ଓଡ଼ିଆ ପକ୍ଷ ମଧ୍ୟରେ ଇଏ ଆସୁନାହିଁ, କିନ୍ତୁ ଓଡ଼ିଆମାନଙ୍କର ପଖାଳ ସେଦିନ ଗିନିଜ୍ ବୁକ୍ ଅଫ୍ ୱାର୍ଲଡରେ ରେକର୍ଡରେ ସ୍ଥାନ ପାଇବା, ଏଭଳି କେଉଁ ରାଜ୍ୟର କେଉଁ ଦେଶର ଖାଦ୍ୟ କେତେ ରେକର୍ଡ ପାଇଛନ୍ତି ମୁଁ ଜାଣେ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ଆମର ଓଡ଼ିଆ ଖାଦ୍ୟ, ଆମର ଏ ଯେଉଁ ପଖାଳ ଫର୍ମେଣ୍ଟେଡ୍ ରାଇସ୍, ଇଏ ପଖାଳ ଏଭଳି ଆମକୁ ଆଜି ସ୍ୱତନ୍ତ୍ରତା ଦେଲା। ସେଥିରେ ଆମର ଯାହା ପ୍ରଭାତୀ ଅପା କହୁଥିଲେ 850 କିଲୋଗ୍ରାମର ଚାଉଳରେ
आमे से आउ जो लंका छुंक देलु ग्रीन चिली रो दही एवं ताकू जो फॉर्मेट रे बनागला जो पूरा महाकुंड रे एवं 326 प्रकार व्यंजन भेज एवं नॉन भेज उभय सुखुआ माछ पर्यंत एवं जो प्रकार आयोजन होता से प्राय 6000 रु अधिक लोक खाइबार गोटे समय तार व्यवस्था होता ये वास्तविक अति खुशी एवं आनंद आमको देइथिला एवं जो गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रो जो माने टीम आसी थिले एवं समाने मध्य ताकू निजे परखी देखी थिले समाने मध्य ताकू सेथिरे ये विश्व पखाल दिवस रे समाने ताकू देखी करी गले एवं गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रे स्थान देइकरी समाने मध्य आमको सर्टिफिकेट देइकरी गले ये खाद्य परंपरा पाई निश्चित भावरे आम ओडियांकर पाई एक गौरवमय ये हूँ अध्याय एणु निश्चित भाव में मुझे आपण मानक कहबी एभली एक सुजोग आज पुनर्बार आम जो ओडिया अस्मितार कथा कहते आज आम धीरे धीरे पुणी आग को आज बढ़ुंट पखाल साधारणतः भाव आमर लोक मान भीतर धारणा अच्छी जो माने सहर में रोचंती धारणा अच्छी जो माने टिके उपर स्तर लोक अच्छा सामान धारणा बोधे पखालटा हूँ गरीब लोकर खाद्य एवं से केवल शाग पियाज टिके हेले से पखाल कंसाटे जाए गरीब मुहरे ये कथा बहुत धारणा थाए किंतु आज देखंतु आमर आह्वान फल आम सरकार ये प्रकार ओडिया अस्मितार कथा को आम जिते सामना को आनिलु प्रत्येक आज ओडिशार एवं भारत वर्षर एवं विदेश में जो होटेल मानकरे जोटी 5 स्टार होटेल अच्छी सेमानंकर मध्य आज एक 5 स्टार होटेल रे विलासपूर्ण खाद्य भड़ी आज परसा जाउची आ ये कथा आज आमर एठी उपस्थित थिबा जो आमर कौन ताको ना अविनाश रणबीर एवं अंजु मंजू आमर जो दी भणी अछंती आज सेमाने आज विश्व दरबार को पहुँचाइबारे मध्य सक्षम होउचंती आज से आप जापे कि प्रकार आज कार्यक्रम करने आम एवं ओडिया अस्मितार चिन्ह को आम आग को लेकिन जाऊँ पखाल एवं समाज प्रत्येक वर्गंकर लोकंकर ये गोटाए रुचिपूर्ण खाद्य भाव आज परिगणित होती मुझे पचारूली आम प्रभाती बापा को जिते बड़े सेपट भाषण देकर आसिक मंच सीट्रे बसिले मु कहली तुम तो ओडिया पखाल विषय कहल आज पखाल खाइछ कि नहीं से कहले मु खाई नहीं कि से कहला मु शुणी जे माननीय मुख्यमंत्री आज किंतु बहुत सुंदर पखाल खाई वास्तविक आज जो मुझे पखाल खाई आत्मतृप्ति मत मिलला खांटी ओडिया पखाल मुझे खाई विश्व पखाल दिवस दिन खाई गत काली भी खाई पूर्व दिन भी खाई जेहेतु केन्दुझर मु जड़े साधारण पिला केन्दुझरिया पिला आम केन्दुझर बोधे पखालटा पूरा सबुठारु घरे घरे लोकप्रिय जोठी गली पखाल एवं केन्दुझर में पखाल एणु निश्चित भाव प्राय मु भी देखुची जो दिन मु पखाल खाऊची से दिन मो देह सुस्थ रोची से दिन मो देह गैस भी होना एवं से दिन मु शांति रे टिके आराम से बढ़िया टिके खाईदेला टिके निद भी होची नहले मु एमिति भी सोई पारे नाही एणु केते प्रकार ये आमको सुस्वादिष्ट खाद्य सहित आमर दैनंदिन जीवन में आमको आम देह को सुस्थ रखिबारे टिके निद्रा टिके आनिबारे एवं तापर पुणी काम लगेबा आउ जदि टिके सुखुआ हेइतिबो ता सांगरे ओ की चमत्कार ये होची तार वास्तविकता ये होची आमको आज आमर ये ओडिया रो आमर परंपरा रे भर्ती हेइतिबा ये होची आमर प्रकृत आज दिन रे मध्य 5 स्टार होटेल रो ये रुचिपूर्ण खाद्य एणु निश्चित भाव में आम खाद्य अन्न परंपरा को यही भाव में आम समस्ते पुणी आउे यहाँ रिडिस्कवरी करवा पुनराविष्कार करवा हूँ आम समस्तंकर दायित्व आम समस्तंकर ये हूँ दायित्व शासन व्यवस्था केवल परिकल्पना नुहे बरं दृढ़ आर्थिक प्रतिबद्धतार चले चलित बजेट रे आम सरकार ओडिया भाषा साहित्य संस्कृति विभाग पाई 614 कोटी टंकार व्ययबराद मध्य करा जायछि सेही बड़ी भाव आमर लक्ष्य होछि विजन 2036
ଓ 2047 ଯେଉଁଠି ଓଡ଼ିଶାର କଳାକାରମାନେ ଅନ୍ତର୍ଜାତୀୟ ଖ୍ୟାତି ସମ୍ପନ୍ନ ଅର୍ଜନ କରିବେ। ଚଳିତ ବର୍ଷ ଜାନୁଆରୀ 1 ତାରିଖ ଦିନ ମୁଁ 15 ଶ୍ରୁତି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଅନ୍ତର୍ଗତ ସଚିବାଳୟରୁ ବ୍ଲକ ସ୍ତର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଅଧିକରୁ ଅଧିକ ଓଡ଼ିଆ ଭାଷା ବ୍ୟବହାର କରିବା ପାଇଁ ଆମେ ନିର୍ଦ୍ଦେଶ ମଧ୍ୟ ମୁଁ ଦେଇଥିଲି। ଫଳରେ ଆଜି ସବୁ ସରକାରୀ ବିଜ୍ଞାପନ, ଆଦେଶ, ନୋଟିସ୍ ଅଧିକରୁ ଅଧିକ ଇଏ 90% ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଓଡ଼ିଆ ଭାଷାରେ ଆଜି ପ୍ରକାଶିତ ହେବାର ଇଏ ସଫଳତା ଆମ ପାଖରେ ଆସିକି ପହଞ୍ଚି ପାରିଛି। ଓଡ଼ିଆ ଜାତିର ପରିଚୟ ହେଉଛି ମହାପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ। ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ଦର୍ଶନ ଓ ଜଗନ୍ନାଥ ସଂସ୍କୃତିର ଗୂଢ଼ ତତ୍ତ୍ୱକୁ ବିଶ୍ୱବାସୀଙ୍କ ନିକଟରେ ପହଞ୍ଚାଇବା ପାଇଁ ଆମେ ପୁରୀଠାରେ ଏକ ଭବ୍ୟ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ ସଂଗ୍ରହାଳୟ ଏବଂ ବ୍ୟାଖ୍ୟାନ କେନ୍ଦ୍ର ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ ମ୍ୟୁଜିୟମ୍ ଆଣ୍ଡ ଇଣ୍ଟରପ୍ରିଟେସନ୍ ସେଣ୍ଟର ନିର୍ମାଣ କରିବା ପାଇଁ ଯାଉଛୁ। ପୁରୀ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରରେ ଆମେ ଯେତେବେଳେ ଯାଉଛନ୍ତି, ଯେତେବେଳେ ଶ୍ରଦ୍ଧାଳୁମାନେ ଆସୁଛନ୍ତି, ଭକ୍ତମାନେ ଆସୁଛନ୍ତି ଏବଂ ପର୍ଯ୍ୟଟକମାନେ ମଧ୍ୟ ଆସୁଛନ୍ତି, ମହାପ୍ରଭୁ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଦର୍ଶନ କରିବାର ଶ୍ରଦ୍ଧାଳୁମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ଇଏ ସୌଭାଗ୍ୟ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଥାଏ ଏବଂ ସେମାନେ ଭକ୍ତଙ୍କୁ ମହାପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ ଭକ୍ତଙ୍କୁ ଦର୍ଶନ ଦେଲା ପରେ ଭକ୍ତମାନେ, ଶ୍ରଦ୍ଧାଳୁମାନେ ପୁରୀ ବେଳାଭୂମିରେ ମଧ୍ୟ କିଛି ସମୟ ବିତାଇଥାନ୍ତି। ତାକୁ ଛାଡ଼ିଦେଲା ପରେ ଅଧିକ କି ପ୍ରକାରର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ପୁରୀ ଭିତରେ ରଖାଯାଇପାରିବ, ସେ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ, ସେ ପ୍ରକାରର ପ୍ରୋଜେକ୍ଟ, ସେ ପ୍ରକାରର ପ୍ରକଳ୍ପ ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କରାଯାଇପାରି ନାହିଁ। ଆଉ ସେଇଥିପାଇଁ ଆମ ସରକାର ଏହାକୁ ସ୍ୱତନ୍ତ୍ରତା ଦେଇକରି ଆଜି ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥ ମ୍ୟୁଜିୟମ୍ ଏବଂ ଇଣ୍ଟରପ୍ରିଟେସନ୍ ସେଣ୍ଟର ଯାହାକି ବିଶ୍ୱସ୍ତରୀୟ କରିବା ପାଇଁ ଆମେ ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛୁ ଏବଂ ତାର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ମଧ୍ୟ ଆଜି ଆରମ୍ଭ କରିଛୁ। ଏବଂ ପୁରୀ ଶ୍ରୀକ୍ଷେତ୍ରକୁ ମଧ୍ୟ ମ୍ୟୁନିସିପାଲିଟି କର୍ପୋରେସନର ଏକ ସହର ହିସାବରେ ଦାୟିତ୍ୱ ପ୍ରଦାନ କଲା ପରେ ସେ ସହରକୁ ସରସ ସୁନ୍ଦର ଏବଂ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟକରଣ କରିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ଆମ ସରକାର ଆଜି ତାହାର ମଧ୍ୟ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଆରମ୍ଭ କରିଛନ୍ତି। ଏହା କେବଳ ଏକ ସଂଗ୍ରହାଳୟ ହେବ ନାହିଁ, ବରଂ ଏହା ଆମର ପରମ୍ପରା, ଶ୍ରୀମନ୍ଦିରର ଇତିହାସ ଏବଂ ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ମାନବୀୟ ଲୀଳାକୁ ବୁଝିବା ପାଇଁ ଏକ ବିଶ୍ୱସ୍ତରୀୟ ଶିକ୍ଷା କେନ୍ଦ୍ର ଭାବେ ଏହାକୁ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଭିତରେ ରଖାଯିବ। ସେଥିପାଇଁ ବଜେଟରେ ଆମେ 1000 କୋଟି ଟଙ୍କାର ସ୍ୱତନ୍ତ୍ର ବ୍ୟବସ୍ଥା ମଧ୍ୟ କରିଛୁ, ଯାହା ଆମ ଐତିହ୍ୟ ଆଗାମୀ ହଜାର ହଜାର ବର୍ଷ ପାଇଁ ମଧ୍ୟ ଇଏ ସୁରକ୍ଷିତ ରହିପାରିବ। ଆମ ସରକାର କଳାକାରମାନଙ୍କର ସମ୍ମାନ ପାଇଁ ସର୍ବଦା ପ୍ରତିବଦ୍ଧ। ଆମର ଗୌରବମୟ ଐତିହ୍ୟକୁ ବିଶ୍ୱ ଦରବାରରେ ପ୍ରଦର୍ଶିତ କରିବା ପାଇଁ ଭୁବନେଶ୍ୱରରେ ଏକ ଅତ୍ୟାଧୁନିକ ନୂତନ ସଂଗ୍ରହାଳୟ ନିର୍ମାଣ ପାଇଁ ମଧ୍ୟ ଆମ ସରକାର 800 କୋଟି ଟଙ୍କାର ଯୋଜନା ମଧ୍ୟ କରିଛନ୍ତି। ଏହି ସଂଗ୍ରହାଳୟ କେବଳ ଏକ କୋଠା ହେବ ନାହିଁ, ଏହା ଏକ ଓଡ଼ିଶାର ହଜାର ହଜାର ବର୍ଷର ଗୌରବମୟ କଳା, ଭାସ୍କର୍ଯ୍ୟ ଓ ସଂଗ୍ରାମର ଏକ ଜୀବନ୍ତ କେନ୍ଦ୍ର ହିସାବରେ ସାମ୍ନାକୁ ଆସିବ। ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ କଳାକାର ସହାୟତା ଯୋଜନା ମାଧ୍ୟମରେ ରାଜ୍ୟରେ 47,000ରୁ ଅଧିକ କଳାକାରକୁ ସିଧାସଳଖ ଆର୍ଥିକ ସହାୟତା ଆଜି ପ୍ରଦାନ କରାଯାଉଛି। ସ୍ୱଚ୍ଛତା ଓ ସହଜ ଉପଲବ୍ଧତା ପାଇଁ ଆମେ କଲଚରାଲ ଟ୍ରପ୍ ମ୍ୟାନେଜମେଣ୍ଟ ସିଷ୍ଟମ୍ 2.0 ପୋର୍ଟାଲ ଉନ୍ମୋଚନ ମଧ୍ୟ ଆମେ କରୁଛୁ। ଏହା ମାଧ୍ୟମରେ କୌଣସି ମଧ୍ୟସ୍ଥି ବିନା କଳାକାରମାନେ ସରକାରୀ ସୁବିଧା ସିଧାସଳଖ ଭାବରେ ପାଇପାରିବେ। ଏଥିସହ ସରକାରୀ ସ୍ତରରେ 100% ଓଡ଼ିଆ ଚିଠିପତ୍ର ଆଦାନ ପ୍ରଦାନ ସହ ଓଡ଼ିଶାରେ ସମସ୍ତ ବିଦ୍ୟାଳୟରେ ଓଡ଼ିଆ ପଢ଼ାଇବାକୁ ବାଧ୍ୟତାମୂଳକ କରାଯିବା ପାଇଁ ଇଏ ନିଷ୍ପତ୍ତି ଗ୍ରହଣ କରାଯାଇଛି। ଓଡ଼ିଆ ଭାଷାର ଅନ୍ୟତମ ଉପାସକ କବି ସମ୍ରାଟ ଉପେନ୍ଦ୍ର ଭଞ୍ଜଙ୍କ ନାମରେ ବ୍ରହ୍ମପୁର ବିଶ୍ୱବିଦ୍ୟାଳୟରେ ଭଞ୍ଜ ଚେୟାରର ପୁନଃସ୍ଥାପନା କରିବା ସହ ଭଞ୍ଜ ଜୟନ୍ତୀକୁ ରାଜ୍ୟସ୍ତରୀୟ ଉତ୍ସବ ଭାବେ ପାଳନ କରିବା ପାଇଁ ମଧ୍ୟ ଆମ ସରକାର ନିଷ୍ପତ୍ତି ନେଇଛନ୍ତି। ଆମ ରାଜ୍ୟର ମହାନ ବରପୁତ୍ରମାନେ ହିଁ ଆମ ଜାତିର ପ୍ରକୃତର ପରିଚୟ। ସେମାନଙ୍କର ତ୍ୟାଗ ଓ ସଂଗ୍ରାମକୁ ସମ୍ମାନ ଜଣାଇ ଆମ ସରକାର ଏକ ନୂତନ ପରମ୍ପରା ମଧ୍ୟ ଇଏ ଆରମ୍ଭ କରିଛନ୍ତି। ବର୍ତ୍ତମାନ ଆମର ବରପୁତ୍ରମାନଙ୍କର ଜୟନ୍ତୀ, ସେମାନଙ୍କର ଜନ୍ମପୀଠରେ ରାଜ୍ୟସ୍ତରୀୟ ଉତ୍ସବ ଆଜି ପାଳନ କରାଯାଉଛି। ଗତ ବର୍ଷ ଉତ୍କଳ ଗୌରବ ମଧୁସୂଦନ ଦାସଙ୍କର ଜନ୍ମ ଜୟନ୍ତୀ ଉତ୍ସବକୁ ସରକାର ନିଜେ ଯାଇଥିଲେ ପ୍ରଥମ ଥର କରି ପାଳନ କରିବା ପାଇଁ କଟକର ସତ୍ୟଭାମାପୁରରେ। ଚଳିତ ବର୍ଷ ସେହିଭଳି ଭାବରେ ସେହି ଉତ୍କଳ ଦିବସର ଅବସରରେ ଆମେ ପୁରୀର ସ୍ୱାଣ୍ଡ ଗ୍ରାମକୁ ଯାଇଥିଲୁ ଏବଂ ସେଇଠି ଆମେ ମଧୁସୂଦନ ଦାସଙ୍କର ଆମ ଶ୍ରେଷ୍ଠ ବରପୁତ୍ର ତାଙ୍କର ମଧ୍ୟ ଜନ୍ମ ଜୟନ୍ତୀ ପାଳନ କରିଥିଲୁ। ଆମେ ଉତ୍କଳମଣି ଗୋପବନ୍ଧୁ ଦାସଙ୍କର ସେଠି ଉତ୍ସବ ପାଳନ କରିଥିଲୁ। ଏଇଭଳି ଭାବରେ ପ୍ରତ୍ୟେକ ଜନ୍ମସ୍ଥାନକୁ ଯିବା ଏବଂ ପାଳନ କରିବା
पंडित रघुनाथ मुर्मू जन्म जयंती पालन करने जन्मस्थान दांडबोस को जीवा मयूरभंजर धरणीधर भूयांकर जन्म जयंती पालन करने जन्मस्थान केन्दुझर जिलार कुसुमिता को जीवा एवं पालन करवा स्मृतिपीठ को स्वतंत्रता प्रदान करवा ये प्रकार कार्यक्रम करने द्वारा सेमानंकर इतिहास सेमानंकर कहानी सेमाने किभଳି भावरे ये ओडिशा पाई संग्राम करथिले ओडियांकर पाई सेमाने कथा कहूतिले एवं ओडियांकर पाई सेमाने त्याग तपस्या एवं बलिदान देइछंती तांकरी कथा को स्मरण करवा एवं आगामी दिन आमर भविष्य पीढ़ी को से सामिल करवा ये कार्यक्रम आज आम सरकार निरंतर भाव उद्यम जारी रखिछंती। वर्तमान आमर बरपुत्र मानकर ये जयंती समारोह को आम करने सहित माटीर गौरव को वृद्धि करने मध्य आम एक स्वतंत्रता देइछु। एणु निश्चित भाव में आमर कला हेउछि आमर प्रकृत संपत्ति। ओडिशार गर्व छौ नृत्यर संरक्षण पाई एवं प्रसार पाई आम छौ एकाडेमी प्रतिष्ठा पाई 2026-27 रे बजेट रे मध्य स्वतंत्र भाव व्यवस्था करिछु। या द्वारा यही कलार शैली को अंतर्जातीय मान्यता देवा सह नूतन पीढ़ीर कलाकार मानकु मध्य प्रशिक्षण और वृत्ति प्रदान करा जिवो। ये ओडिशार छौ नृत्य एवं स्वतंत्र भाव मयूरभंज जिलार ये जो स्वतंत्रता छौ नृत्य अच्छी ताहा केवल मयूरभंज रे नुह ओडिशा रे नुह आज सारा विश्व दरबार को इंग्लैंड को जाइकरी मध्य छौ नृत्य प्रदर्शन करइबारे बड़ ऐतिहासिक स्वतंत्रता आज नहीं पारी ये छौ नृत्य आउ आमे ताकू आज आमर ओडिया अस्मिता भितर स्वतंत्रता देबारे आमर परंपरा को उज्जीवित रखिबारे आमर कला को पारदर्शितार श्रेष्ठत्व रखिबा ये कार्यक्रम भितर स्वतंत्रता देबारे आज आमे सुनिश्चित करि पारिछु। मोर प्रिय भाई और भौणी माने ओडिया पक्षर यही 14 दिन कार्यक्रम आज शेष दिन हो पारे किंतु आमर अस्मिता रक्षार अभियान एवं यार प्रचार प्रसार उद्यम केबे भी यह केबे शेष होब नहीं। आमे प्रतिदिन ओडिया रे कहिबा ओडिया रे लेखिबा एवं ओडिया भावे मध्य गर्व करिबा। आज यही नूतन वर्ष रे आमे संकल्प नेबा जे 2036 मसीहा सुधा आमे एक विकसित ओडिशा सह एक श्रेष्ठ सांस्कृतिक ओडिशा गठन करिबु। महाप्रभु जगन्नाथ आम समस्त को यही कार्य शक्ति प्रदान करंतु। तेणु मु समस्त को आज रही पवित्र अवसर रे कहिबी आमे ओडिया आम भाषा ओडिया ओडिशा आमर परिचय यह को लेकर आमे समस्ते गर्व करिबा। आपण मान को मध्य मु अनुरोध करबी आपण माने जदि आपण माने गर्व करिवार गोटिए शिखिबे सेटा होउची मु ओडिया सेति पाई मु गर्व करूची एवं आपण माने गर्व अनुभव करंतु। ये होउची मोर आपण मान को अनुरोध। यह ही होउची प्रकृत पक्षे ओडिया अस्मिता। यही ओडिया नूतन वर्ष आपण मान को समस्तंक पाई सुख समृद्धि आउ प्रगति नहीं आसु। ओडिया नववर्षर अभिनंदन आपण मान को समस्तंकु।